के करे सै बेटा? आ जाओ, कुछ नहीं, बाल बाल थे। ये तो बैठ जा, खड़ी क्यां तै होगी? अर फेर बाल बेटी आड़े थोड़ी वाया करे सै, आड़े रोटी टुक्का बणावां, आड़े खावां, ये थाली में आगे। तो फेर तन्ने बेरा ए सै तेरे ससुरा सुभा का, किसा सै वो। देख नू देख, तो कुर्ता पसंद सै के तेरे? माँ, कुर्ता तो बहुत बढ़िया है, कित तै लेके आए? ये आ रहा था एक जणा। महंगी तो ना सै? ना, महंगी तो कोनी, फिर यो कलर नहीं चला जाएगा इसका? किमे कोन जा, सारियां ने लिए थे। फेर माँ, एक कुर्ती तो मन्ने भी दे दे, गुंजन सिमा लेगी, बढ़िया लागेगा उसके। कितनी सोचो ना माँ आप मेरे बारे में। क्यों ना सोचूं, मेरे बेटे के ब्याही ना आ रही। अर वा ए बात सै, मैं ना सोचूंगी तो के पड़ोसण सोचेगी? हाँ माँ, सूट तो सुथरा है, पर उससे नहीं लेके आई तू। ए बावली, बिना मन के पावणे घी घालूं तेल, या तो वा सै। समझी कोन्या माँ मैं। के समझेगी? तन्ने बेरा सै ना, वो तो नू भी घणा ही ल्यावै सै। अर फेर मन आली ते ही दिए जाया करे। तू ए तो सै एक मेरा चांद का टुकड़ा, उसने तो मैं बहू ए कोनी मान रही। ना माँ, सै तो वा भी इसे घर की बहू। ये तन्ने ना बेरा, तै तो सै ना भोली डोली सै, अर वा तो 420 सै। तन्ने ना बेरा, तेरी चाची ताई आगे जाके चुगली करे सै अपणी ए, मेरी सासू न्यू सै, मेरी दुराणी न्यू सै। ना माँ, इसी लागती तो कोन्या, उसके तो मुंह में आवाज भी कोन्या। अर वा तो मेरे आगे जीजी जीजी करती हांडे चाहे। तन्ने कोनी बेरा, किस बल जीजी जीजी करे सै। अर एक बात और बताऊं सूं, उसके भोप्या में ना जाइए, घणी तेज पड़े सै। माँ, मन्ने तो सुनी भी कोनी आज ताई मेरे बारे में उसने किमे कही हो किसे तै। तन्ने कौन बतावै था? मैं थोड़ी सूं के गालां में हांडण नै, सुण के मैं आऊं सूं। जिब तै सुण लेगी बेटी, जिब तन्ने आपे बेरा पाट जाएगा। मैं तो इतना लेके आऊं सूं, गुंजन तो भूखे घरां की सै, मेरे बाप ने इतनी टूम घाली सै, उसके बाप ने तो एक छल्ला भी कोनी घाल्या। इसी इसी बात करे सै, सुण लेगी ना तो कानां के कीड़े झड़ेंगे। ठीक सै, भुगते मन्ने राखी सै बेटी, फेर किसकी कहूँ? वा ए बात सै, तै तो साफ दिल की सै, सारा फायदा उठा रही है तेरा तो। अर या तो फेर खास करके। माँ, मेरा बहुत दुख हो रहा अर मेरा यकीन कोनी हो रहा कि मेरी गेल्या नू कर सके है। तू दुख क्यों उठावे? मैं सूं ना तेरे गेल्या, तू के एकली सै बेटी? न्यू कहा करे, जिसका गेल्या सासू हो ना, उसका बाल भी बांका ना कर सकदा कोई। अर या तो कर के सके सै। घणी बेटी उदास ना होवे। अर तू न्यू कर, या कुर्ती सिमा ले अर अपणा मौज तै पहर, किसे बात की टेंशन ना ले। माँ, मन्ने सोची नहीं थी वा नू करेगी। अपणी भाण बणाई मन्ने वा, हर चीज में आगे राखी। अगर मैं अपणे ते कपड़े खरीद के लेके आई ना, तो मैं उसते भी खरीद के लेके आई। अपणे माँ बाप ते, अपणे भाइयां ते उसका मान सम्मान करवाया, अर फेर उसने मेरी गेल्या नू करी। बेटी, इतनी उदास ना होवे, अपणा मौज तै खा अर आराम तै रह। किस बात की भड़क ले रही सै? मैं बैठी सूं नी ब्याड़े। माँ, बात भड़क की कोन्या, बात भरोसे की है। एक बात बता मन्ने तू, मैं कितना भरोसा करूं, हमेशा उसने हर चीज में आगे राखूं, अपणी भाण बणा के राखूं, अर फिर भी उसने या चीज करी। फेर तो सही कही है किसे ने कि दौर जेठाणी किसे की नहीं होती। याए तो तन्ने सिखाऊं सूं, अर जब तू याए बात सीख जाएगी तो मार खावे ही कोनी गी फेर तो। वो कह्या करे, घर बसाणा आंधी में दीवा लाणा हो सै बेटी, न्यूए घर ना बसे। अर देवर जिठाणियां में रहणा तो खांडे की धार सै, न्यू थोड़ा डटया जा सै। हाँ ठीक, न्यू बता, खाण पीण में के बणा दिया किमे? दाल बणा रखी है। अर घणा काम ना करया कर, आप कर लेगी। क्यों मरती हांड्या करे सारा दिन भूखी तिसाई, यो भी काम कर ल्यूं, यो भी कर ल्यूं। छोटी सै तो इसका मतलब के सारा दिन काम करण की सै, बैठ के काम करया करो। रोटी खा ले और तू। मन्ने तो भी भूख कोनी। वो सै सत्संग चालू हो रहे सै, दो घड़ी सत्संग सुण्या हूँ, इतने वो करूँ सूं, पाप कट जाए किमे। न्यू कह्या करे, राम के नाम लेवांगे ना, जिद्दे किमे आगे मुक्ति होगी, ना तो हांडूं किते भूतणी बणी। हाँ माँ। इस बेटा कर ले काम। ले मैं सिमवाया दूंगी, ना सिमणा तो। हाँ, गेर दिए उसने, उसका सुनीता का गेरेंगे। ना पाया उधर। सै? हाँ। बस तो न्यू बता दे बावली। उदास होगी बेटी। मन्ने उदास होण की कोनी कही, खुश रहा कर न्यू। ठीक सै। मेरी सासू कितनी बढ़िया है, अर वा देख चंडाली, करते करते भी नहीं भरता। बेकार, यकीन कोनी हो रहा। मैं सिमाऊंगी इसकी पतलून। अर मोनिका तै और बात कर ल्यूं, ना तो भोप्या में आ जाएगी इसका, उसको और बढ़िया वाली चाबी भर दूं, सही रहेगी। के लाग्या बेटी हाथ कै? ए माँ, पड़ गई। पड़ गई? तो बताओ भी कोनी, पड़ जाओ चाहे किम्मे लाग जाओ, कोई फर्क कोनी पड़े। मैं तो फेर न्यू खामेखां सूं दिखे इस घर में। ना माँ, मैंने सोची क्यों टेंशन दिख रही, खामेखां हो जी, थोड़ी ही लाग रही, ज्यादा तो लाग कोन रही। हाँ, ज्यादा लागे जिब तो दिखे, तन्ने बेड पे सुआ देंगे, है ना? हाँ माँ, बेड पे सुआ। अरे, के करके लिकड़ी से? आलात कर लिया होगा? हाथ धोए माँ। लत्ते धोंदी होगी? ना, लत्ते डबोए हैं। क्यों, वा छोटनी के करेगी? ए माँ, वा घर का सारा करण लाग रही, मैं लत्ते धो दूंगी। बोला बोझा रह गया दिखे, न्यूए फूलगी, अकल ना ले राखी। अरे माँ, ले ले किमे इस दिमाग में अक्कल। काम तो करना पड़ेगा माँ, और कोई थोड़ी करना होगा। बड्डी से तू इस घर की, छोटी कोनी, छोटी करया करे काम है। ए माँ, के हो गया फिर, बड्डी हूँ तो दोनों मिलकर कर लेंगे। ना बेबे, रह गया बोला बोझड़ा ए, साची। ये तेरी सासू सिखावे से ज्ञान, ले ले किमे, मैं के बेरा कै दिन की सूं, मर जाऊंगी, फिर वो कहा करे पिट्टी जाइए लीक ने सांप टप्या पीछे। ना माँ, नू ना बोले, मर जाऊंगी। फिर मानदी क्यों कोनी तो? म्हारा के तेरे बिना? बेटी, तेरे बिना मेरा जी कोन लागदा। अच्छा। मैं तो जिद कहनी पड़ ज्या से, क्यों? तू एक तो ठाडे घर की रहगी, अर वा के से नंगड़ घर की से। बेटी, तू ठाडे घर की से, अर वा नंगड़ घर की से। के ले आई थी? एक तिगनी पहर के आई थी। ए माँ, नू ना बोले, और जितना ब्योंत होया करे, उतना दे दिया उसका बाबू ने, और अब तो ज्यादा दे रखा है। दुनिया दे से, के न्यारा दे रख्या से, अर के ल्या रख्या से, तने बेरा से। देख, तेरे ताऊ का ब्याह होया था पड़ोस में, 10 तोला तो सोना घाल के गए थे, और गाड़ी दे के गए थे, और 5 लाख तो नगद दे के गए थे। ए माँ, उनका काम उनका होगा, अपना काम कोनी आवे, ठीक? मैं के बोलण लाग रही हूँ, समझे कोनी, ज्ञान बांटण लागी मन्ने। ए माँ, ज्ञान ना बांटती। तो? मैं बतेरा लिया हूँ, दोनों भाण मिलकर गुजारा कर लेंगे उसमें। तो रहण दे, इसी भाण कोनी जिसी तू सोच रही से। क्यों माँ? तेरी ये काट करे से, हर रहा वा। किसका भी काट करे? मन्ने तो किते ना लागती मेरी भाण इसा काम करे। ओहो, बिटोड़े में जा से, 2-2 घंटे लगा के आवे से, अर ओड़े यही करे से। मेरी जिठानी न्यू से, सारा दिन बैठी रह से, बात मारी जा से, मेरा जेठ का ढूंगा के ढूंगा लगी बैठी रह से। मन्ने तो सुणदी आणी भी छी होई मेरे तो। हाँ। माँ देख, इन्हां नू शर्म कोनी आंदी, तू तो इतनी राजी रखे। अर वा, छोड़ दे बस बेटी, के कहूँ, मन्ने तो रोणा आया इस बात पे। ए माँ, इसी तो कोन लागदी जिसी तू बात करे। बेटी, लाग्या कोनी करे, लगाणी पड़े से। शिकल की तो वा इतनी दिखे सूधी छिपकली, फिर घणे मच्छर गिटनी से वा। आय माँ, इसी हो के वा? इसी सी बात करण लागी मेरे बारे में। तो तन्ने क्या दिखा थी? तो देवरानी के चक्कर में हो रही सो, मेरी देवरानी से, इसी किसे की देवरानी कोनी। मैं भी न्यू टूल में हुई थी, अक मेरी देवरानी। वा कहा करे देवरानी से ना, बोले बरोबर या बेटी तो ब्याह कोनी, अर कसर छोड़े कोनी। हे माँ, मैं तो उसके बारे में के के सोचू थी, अर वा इसी लिकड़ी। के सोचा ही? अपने अपनी सोचा कर, क्यों दुनिया के बारे में? फिर मैं उससे पूछ लियो। क्यों पूछ ले? तो वो क्यों पूछा कोनी करे इसी सी बात, आगा पे आ जाएगी। बाहर न चुगली करे, फिर अच्छी लागे। कही जागी, तेरा के मन बता दी ने, एक तू करड़ी रही है। ठीक से। हाँ, अपना काम तो काम रखिए, फालतू क्यों काम करे? उसका काम तो वा ही करेगी। ठीक है माँ, एक पाछे मैं अपना अपना करया करूँगी। ठीक से, न्यू कर, इब तू कर ले काम, और मैं जाया हूँ दो घड़ी सत्संग में। अच्छा माँ। अच्छा? ठीक है माँ। ठीक से बेटा, जा। काम तो सही कर दिया लीले तंबू वाले। बाजण दे खोसड़ा, तू जा सत्संग में। अरे, हाँ भाई। तू तो ड्यूटी पर जावे ही है। हाँ। ये काला जांडा ने न्यू कर लिए। के? एक स्प्रे की बोतल ही आई है। स्प्रे भाई, क्यों बीमारी बनाण लाग रहे हो? स्प्रे आप स्प्रे, स्प्रे आप स्प्रे, और फिर जहर खाणा पड़ा है। अरे जहर खाण खातर कोन कहंदा मैं। और? और किमे बो राख्या हुआ खेत में। अच्छा। अड़ंगा मेथी बोई थी। नरा उसमें अड़ंगा हो रहा भाई। ठीक है, उसमें छिड़क देंगे। गेहूं ठीक चल रहे हैं? गेहूं तो ठीक चल रहे हैं। मारे पास ही ओले पड़े थे, मैं देख बर्बाद हो गया। ना, अपना कानी ठीक से, अपना कानी ओले कोनी पड़े। अपना तो बूंदे कड़ा हुई थी, ये बूंदे बाहर कानी हुई हैं। कसूते ओले, मानो को शिमला बना दिए धरते जमा। घणे भाई साहब, जींद में तो नु पूछो ना, घणे पड़ रहे भाई। के करा भाई, भगवान की माया, यो ही जाने। आपे तो कर भी के सका है। भाई, एक और। मेरी प्रमोशन की बात चल रही है, जब प्रमोशन हो गया ना, अपना घर भी नया बन जाएगा और खुशी खुशी रहेंगे दोनों भाई। अरे खुशी खुशी तो ये बेरा हाँ, अरे ला बढ़िया बात से, सोना पे सुहागा हो जाएगा, तेरा प्रमोशन हो गया तो। और ऊँ भी खेती बाड़ी सुथरी चल रही है, नो है इब काल सुथरे दाने हो गए ना, आधे घरा रख लेंगे, आधे बेच देंगे। बेच तो दोगे, वो खाण वाले अपने न्यारे बोए थे, वो ही रख लियो। सै भाई, सारे आपा ने सुथरे बो राखे हैं, आपा ने एक में भी स्प्रे कोन मारया। तो जहर वाले कोन खाए जा भाई। हाँ। अरे, के हो गया, के बतला रहे हो दोनों भाई? आजा पापा। आगे बेटा, आगे। बैठ जा। कुछ ना बाबू, वो गेहूं हाथ रट लगा रहा है, बोला स्प्रे ना करे। मैं भाई आपे सुथरे गेहूं बोया करा, आपे खुद खावा, इसे दूसरे ने खुआवांगे। क्यों, लोग तो के है, 1 किलो में 20-20 कट्टे तो गेर दे हैं, अर स्प्रे मारा, वा बात अलग रहेगी। अर आप ए नहीं खांदे तो और लोग तो खा हैं, अपने तो भाई सैं भी। न्यू कहा करें बेटा, आत्मा सो परमात्मा। जिसी म्हारी आत्मा होगी ना, उसी वो देगा। ये स्प्रे करणिया, ये कट्टे गेरणिया, कौन से करोड़पति हो रहे हैं बेटा, और म्हारे कमी के है? वही तो। हैं? अरे या उल्टी मुड़ के अपने धोरे आणी है। क्यों? बस, बस, गोटा में आवा है गेहूं, ओड़ तै ल्यावां हां, वे पिसवा के डांगरां आला गेरां हां, डांगर वे दूध दे अर वे पीवां हां पी। बेटा, मन्ने भी पाछले जन्म में बहुत अच्छे करे होंगे, जब मन्ने इतनी बढ़िया औलाद मिली है। पापा, कर्म तो हमने भी बढ़िया ही कर राखे हैं, जो आप बरगे माँ बाप मिले हमने। भाई, मैं तन्ने कहूँ, आपां ने भगवान मिल रहे हैं, औरां के माँ बापां ने देखे ने, तो अपने माँ बाप लाख गुणा सी हैं। क्यों? औरां के जाओगा, 70 दिन की लड़ाई रहे, मेरे खातर यो कोनी करया, मेरे खातर वो कोनी करया, न्यारे हो जाओ, हमने थारे गेल रहना कोनी। उस तै तो घणे ठीक सां भाई आपे। बात तो सही कहे भाई तू। बेटा, जो परमात्मा ने जो रचना रच रखी है ना, या म्हारी सारी पहलड़े जन्मां के ऊपर रच रखी है। पहलड़े जन्म में मेरे बेट्यां ने अच्छे करे, बाप ठीक मिल गया, मन्ने अच्छे करे, औलाद अच्छी मिल गई। तो बेटा, जिनके घर में ये खोसड़े बाजे हैं ना, न्यू कहा करें, औलाद दुश्मन के रूप में आ जा, बहू के रूप में आ जा, ना बेरा बीरबानी के रूप में आ जा। औलाद बेटा कर्मां की हो सै। मेरे कर्म अच्छे थे, मन्ने औलाद अच्छी मिल गई। सही बात है। यह बात भी ठीक है बाबू। बाकी एक बात समझ में कोनी आंदी बाबू, आदमी बड़ा है अक रुपया? बेटा, बड्डा तो आदमी ए सै, पर आजकल लोगां ने रुपया बड्डा बना दिया। जित रुपया बड्डा सै, उड़े न्यू ही खोसड़े बाजे सै। या चीज मन्ने भीतरे भीतर झचोर रही थी। इब समझ में आई है, क्योंकि लोग, बेरा एक चीज की है बाबू, पीसे ने सब के मानण लागे, ना तो माँ बाप की कदर रही, ना घर बार का कोई रिश्ता का मोल रहा, सारी चीज या पीसा ही बना दी लोगां ने। ना बेटा, अपना दोनों भाई मेल जोल ते रहियो, अपने बीच में, रिश्ते के बीच में कदे पैसे ने मत आने दियो। ना बाबा, ऐसी कोई बात कोनी हो। हाँ, अरे एक काम करो, कह दो बहू ने कि मैं चाय पानी दे दी, मैं तड़के ही लिकड़ गया था खेतां में ना। ले, मैं ले आऊं पा बनवा के। हाँ, बनवा ले। कह दे तले बाबे ने। गुंजन, सुणे के? के कहना है? ठीक सै। ठीक है, ये सोण का टाइम है। क्यों सो ना सकती है? किसकी छाती पा दे रख्या मन्ने, जो सो भी ना सकती? थारे तै पूछूंगी कद रोटी खाणी है और कद नहाऊंगी। क्यों रे आज? कुछ ना, बात बोल। बात तो या है थी, पापा चाय की कहता, चाय बना दे रे। बड़ली तो कह देंगे, वा कोन्या घरां। अरे तू ठीक तो है, बुखार बुखूर तो नहीं हो रहा तेरे? किस ढाल बात करे, बड्डी कर लेगी, नू कर लेगी। अरे थारे दोनों बाहणां का तो प्यार ए घणा था, जणु एक माँ की जाई हो, आज या डुब्बा कुकर पड़ गई? जहर घुला उसके भीतर में, उसके बाकी कोनी रहती। वा तो नू सोचे है कि मैं घर ने छोड़ कर ना अपने घर जाकर बैठ जाऊं, जब तो वा राजी है। जब उसके ना ए सुहाण थी तो क्यों इतना मेरे में पड़े थी? पहले तो नू करती हांड्या करती, हाय मेरी बाहण, हाय मेरी बाहण, अरे मेरी चुगली करती हांडै वा। मन्ने लागै तेरे कोई गलतफहमी हो रही है। मेरे कोई गलतफहमी कोनी हो रही। आज जब मैंने अपने कानां तै सुनी ना, मेरा जब विश्वास होया। कानां तै? किसने कान भर दिए तेरे? किसने ना भरे, वो तो तू अपने काम तै काम राख, पर जो बात कह रही हूँ ना, इस बात ने अंटी लगा ले। तू आराम तै बोल, पापा बैठे बाहर, के कहेंगे वो? मैं आराम तै बोलण लाग रही हूँ। आराम तै बोलण लाग रही, बेरा नहीं बता रहा कौन सा टेंशन पकड़ ल्यो। कोई टेंशन ना पकड़ रख्या। उसकी दुख की घड़ी में ना मैं गेल्यां खड़ी थी, जब उसके भाई का एक्सीडेंट होया ना, 50,000 रुपये दिए थे अपने धोरे तै, और आज भी बंदी तै मन्ने नू नहीं कही कि मेरे 1 रुपये भी वापस दे दे। अरे फिर तेरा किमें लाग गया जब तो दिए होंगे। तो फिर उसने के करया? उन्ने पूर तार दी। के करया उसने, नू तो बता मन्ने, किसने के कहा तेरे ते? वाह भाई वाह, पूरी रामायण गा दी। अरे इब नू पूछे सीता कौन? अरे फिर को भी गाइयो आग लाणिया? मैं पागल हूँ के? मन्ने दिखता कोनी? सब ने बेरा है कि घर में उसने नाश कर रख्या है, पर ना सारा भांडा मेरे सर पर फोड़ना। आप तो मीठी बण के हांडी जाएगी, हाय मम्मी, हाय बाबू, हाय देवर जी, और मेरी पीठ पीछे चुगली। भागवान, तेरे तो बहम हो रहा है, वो तन्ने छोटी बाहण ते भी ज्यादा चाहवै है। अर तू उसके बारे में ये बात बोल रहा है। ये तो ढकोसले हैं उसके, आंख्यां पट्टी बांध रखी है, आंधे हो लिए तम। आंधी तो तू होगी भागवान। हाँ, मैं हो रही हूँ ना, बस तो फिर अपने आप कर लेगी काम, कोई जरूरत ना मेरे तै काम की कहण की, मेरे तै जितना बणै काम मैं कर लूंगी। तम वो ही काम करवाओगे जो सा लोग चाहवै हैं। अब क्यूकर साले सुख तै बस के टिकड़ा खा रहे हैं? मतलब, तू कहणा के चाहवै है? किस घर नै उजाड़ूं मैं? भाई, जायज बात मन्नै कह दी तो वा तेरै चुभगी। बेरा तू उसके बारे में क्यों ना सुण कै राजी? क्योंकि वा तेरी भाभी चंडाली है ना, सबके कालजे का टुकड़ा है, अर न्यू है तेरे का, बर्दाश्त कोनी होती तेरै। अर मैं तो लुगाई हूँ, तू सोचै आज भाजती काल भाज जा। भाई, थारी रामायण मेरे कोनी समझ में आवै। चा बणा के मैं आपे दे आऊंगा बाबू नै, तेरे खातर बणा के ल्याणी है तो वा और बता दे। रोटी टुक्का भी ल्याऊं के घाल के आड़ै? ना, मैं अपने आप बणा लूंगी। बणा लेगी यार, दिमाग खराब करो थाम तो। सै थारा दिमाग, गठड़े बंध रहे थारे तो दिमाग के। थारा ही खराब हो, और किसे का तो होता ही कोनी। चल मन्नै तू एक बात बता दे, तमनै आज कौन सा जहर पी लिया? हमने कौन सा जहर पी लिया? अगली इसी सी बात करे पड़ोसियां आगै जा जा कै, तो मैं क्यों करूंगी उसका कह्या इब? एक बात बता, कद सी वा पड़ोसियां गई है? अरे साबा दिन घरां तो बैठी रह बिचारी, हैं? कुया जाओ है तो भी तेरे गेले, कुया माँ के गेले, एकली कुया गई है किसे के? अच्छा, इसी सी बात पड़ोसियां नै कुकर बेरा पट गया कि मैं तेरे ढूंगा के ढूंगा मिलाई बैठी रहूं? के बात है? तेरे तै ये बात बताई किसने? बस उसका नाम बता दे मन्नै। किसे नै बताई हो? घर तै बाहर बात काढ़ै है, जब तो बात आई होंगी, और दिनां ना आई। अरे कौन सी बात आगी? एक बात बताऊं स्याणी, कई बार कानां सुणी और आंख्यां देखी भी गलत हो जाया करे है। मेरी तो लग गई इतना बात ये झूठी, कानां सुणी आंख्यां देखी झूठी हो जाया करे। जो बात कही ना उसने सही कही है ये। एक बात बता, ताम दोनों कै साल तै रहो हो? मन्नै तो कई साल हो गए, ढाई नै 4-5 साल हो गए। आज ले कोई बात देखी तन्नै, कदे सुणी हो? कोनी सुणी नै। लेकिन आज या बात क्यों सुणी तन्नै? अर आज मेरे आगे क्यों गाण लाग रही है? क्यों? थारे तै एक काम बता दे, थारे पै वो काम कोनी होंदा। अरे घर में दो लुगाई सो, मिल बांट के कर ल्यो। क्यों, सारा मैं ना करया करती? और दिनां उसने कहा करती, अक बेबे तू यो काम कर ले, अपना करके कहा करती ना। ना फिर अगली नै तो अक्कल कोनी ना, मैं तो कोनी करूँ। तू एक बात बता, पहला एकली खुद भी करया करदी, अर जै इब भी कर लेगी तो तेरा के घट जाएगा? दो भाई सां हम, दोनों भाइयां नै घर में रहण दे, क्यों न्यारे पाड़न पर तुल रही है तू? मैं थमने नाटती कोन्या, कट्ठे भाई रह ल्यो, ठीक सै। वो अगली बोलैगी ना, उस बात का जवाब दूंगी मैं। तो जवाब अगली पर उसे पूछ ले, तन्नै मेरी बात या बाहर बताई है क्यों? अगली जवाब दे देगी तेरे तै सीधा सीधा। तो तेरे आगै नहीं बताऊं, उससे पूछ लूं सीधी बात जाके। देख, कई बार इसी बात तो है ना, खुद नै समेटणी होया करे। न्यू बाहर उघाड़ेगी ना, तो लोग तमाशा बनावेंगे। मैं करूँ ना, तो तमाशा लाग्गा थमने, अर वा सारा पुरती हांडै, वो तमाशा कोनी दिखता थमने सारा घर क्यां नै। अरे म्हारे साले की बात तो समझ कोनी आ रही थारे तै, बात कित तै चाल रही है, कित आई सै, उसका नाम भी तो बताओ। हाँ, मेरी बात थारे समझ में कोनी आवे कती भी, अर मैं या बात कहूँ, तेरे भाई नै कह दिए, वो उसने समझा देगा, मेरी चुगली नहीं करेगी किसे आगे। तू समझ गई? मैं तो समझ रही हूँ। मन्ने के कह दिया? के समझी है तू? बात का बतंगड़ बना रख्या है। अच्छा, मैं पतंगड़ बना रही हूँ बात का? भाई, थारी लुगाइयां की ना जो बातचीत है ना, वा थारे धोरै राख्या करो, म्हारे मर्दां के बीच में ना ल्याया करो। तेरे आगै बताण का मर्दां नै बेचारा कितनी टेंशन हो, तन्नै बेरा सै। ठीक है, मेरी बात सुणन खातर तेरे धोरै टेम कोनी। आज लग तेरी बात तो सुणता आया सूं। सुण ले ना, तो ये बात कोनी और। इब कौन सी बात होगी? और कह लाग रहा रे, मर्दां धोरै बहुत टेंशन सै, न्यू सै। छोटी सी बात सै, जा छोटी सी बात नै ताम बढ़ाए के बड्डा बनाओगे, तो घर का नाश होगा। ठीक है। अर जा उसे बात नै ताम छुपाए के अर नीचे दाब दोगे ना, तो घर सुधर जाएगा। ठीक है, तन्नै उसकी मेर आवे है, ले जा मेर। ना भाई, ये लुगाइयां नै समझण खातर तो भाई भगवान की बुद्धि होणी चाहिए। आम आदमी आज समझ में आवै कोनी, के भौंकण लाग रही, क्यां तै भौंकै ही। बता, मतलब के इस बात का, अर किसने कही है, बात तो बतांदी कोनी। चाह की कही थी छोरे तै, बेरा ना कित रह गया, चाह नहीं पहुंचाई। ए बंदड़ी, कड़ै हांडे जा है तू? बंदड़ी कड़ै हांडै थी, इतना भार्या सत्संग हो रहा था, मजा सा आ गया सुन के नै। अच्छा, उड़ै हो गया सत्संग, आड़ै चाहे चाह बिना बैठे रहो। फिर बालक थे दो दो घर में, बहू थी, बनवा ले रे। मैं के टोफियां नै गेल्यां लेके जा रही थी, अक चा चीनी नै लेके जा रही थी? अरे कही थी वो छोरे तै, दीपक तै, लेके ना आया, के बात हुई, क्यां में बड़ गया? इतनी चाह पीणी जरूरी सै, देखा उकस उकस के नै। इतनी कितनी पी ली? अरे बुआ तड़के ही पी के गया था। खुद की बुआ नै तो बुआ कोनी कहे, अर लुगाइयां नै बुआ बनाण लाग ज्या सै। इब तो तू बुआ ही हो रही सै, लुगाई ना रही। सारी हाण पां चक्कर रहे है तेरे। पां चक्कर उस आदमी नै कह्या करै, अक मैं किमे सिखाई पढ़ाई करती हो, दो घड़ी राम के नाम लेके आई सूं, तो इसमें के कोई बुरा काम सै? अर किसे पर जाया जा तो जाणा चाहिए। तो टाइम तो कोनी लुगाइयां नै चुगलियां तै। अरे मेरा दुर्भाग्य ही यो सै, अक तेरै सिखाई पढ़ाई ए ना लागती। मेरा तो पूरा जीवन जा लिया, तन्नै नहीं सिखा पढ़ा पाया मैं। फिर क्यों सिखाई पढ़ाई करे? मन्नै मेरे काम तै फुर्सत कोनी स्याणा। काम करया सै, बहुआं नै काम बताएगी, बेटी काम कर ल्यो। अर मैं तो बड़ी सत्संग में जाया। आगे बताइए के बात सै? काम तै फुर्सत कोनी तन्नै, बड़े काम करे तू। के हो गया? क्यां तै ताता हो रहा है? एक बार तो न्यू बता दे मन्नै। अरे ताता के, तड़कै सिर्फ दो घूंट चा पी के खेत में गया था। फिर? अर इब आया सूं, आए पाछे चा नहीं मिल री है। अच्छा, न्यू बताओ, सिरसम लावणी आगी के? अरे सिरसम तो ठीक सै आ रही है लावणी, पर चा की समझ में ना आ रही। आज तै पहल्यां मैं आके बैठा नहीं करता, इतने कोई सी न कोई सी बहू चा पकड़ा जाया करती। अर आज छोरे तै भी कह ली, चा नहीं आ ली है, बेरा ना के चाला पाट गया भाई। चाला के पाटा था, वा ए बात सै, वा उसनै देख के राजी ना, वा उसनै देख के राजी ना, बेरा ए ना के चाल रहा है। मन्नै भी लाग तो रहा सै फर्क सा, आ रहा दोनों बहुआं का फर्क। डट जा, डट जा, वा उन्हें देगा, बाहणां की ढाळ रहे सैं ये। हाँ। इनमें भी फर्क दिख गया तन्नै। बाहर बैठ जा सै, खंडवा बांध के ना, अपणा तुर्रा काढ के ना, जमा सही हो रही है जणे। मन्नै बेरा सै, किस तरह रह सैं, दोनों की चुटली है, एक उसका हाथ में, एक उसका हाथ में, न्यू रहवै सै। ना भैया, बात तो घर में ठीक कोन्या फिर। हाँ, तो देख ले भी तो, यही बात सै। फिर तो ना आज तै पहले ना बताई तन्नै? के बताऊं, लुगाइयां की बात संभाले, सुलटे जा स्याणा, सुलटे जा। फिर ना, सुलटण का तो नाम ए कोनी। छोड़ दे जी करा, वा उसके ऊपर कह, वा उसके ऊपर कह, न्यू रह सैं दोनों की न्यू। ना भाई, या बात तो मेरे ना जचती। अरे के मैं तू तै ना लागी तीन पांच करणे? हाँ, मन्नै कहिए थामी। उनका नहीं करने आनी तो थारा पसीना आवै सै। मन्नै सुणाई जाओ तीन चार पांच। तो और किसनै कहूँ? घर में तू रह सै कि मैं रहूं हूँ? तो मैं के सुणाऊं थी अर किसनै के कहूं थी? थमनै मेरे पे जमा ए विश्वास कोनी के? वैसे ही बताऊं। बड्डी सूं। तू बड्डी सै, पर बड्डी आला तेरे में एक भी गुण नहीं। या बात किसी करो हो थमी? जब तू बड्डी आले गुण हो, तब बहुआं में क्यूकर आपस में भेदभाव हो जा, हैं? वा ए बात सै, मैं तो स्याणा कह कह के छिक ली, फिर इन बहुआं का समझ में किम्मे ना आंदी। आराम तै समझा दी, बेटी, बैठ के काम कर ल्यो, लड़ाई ना करो, बाहर ना कोई के देखे, छोटा बड़ा भी टपै सै, कान कायदे तै रह्या करो ना, मेरी तो मानना ही कोनी। ओ दोगली, तेरे तै फालतू जाणू सूं मैं तन्नै, समझ गई? जा, चा बणा ले दो घूंट उठ के। देख ले। लागी सै बहुआं की बुराई करण। दोगली बोगली, मेरे बिना तो तन्नै चा भी ना मिलदी। अर मैं भी ल्याई देख 2 मिनट में बनवा। अरे जा, 2 मिनट। हांडे जा सैं पूरे दिन हर्या ढांडी की ढाळ। न्यू कोन्या कदे अपने घर में भी टिक जा। दीपक, बेटा चा ना ल्याया? सोमबीर ल्याता होगा। हाँ, कही तो थी गुंजन तै, लेके आंदे होंगे। कही तो थी गुंजन तै, तेरी ये किस तरह नजर सी चुरा रहा बेटा, सब ठीक तो है घर में? मन्नै तो किमे ठीक ना लगता पापा। के दिक्कत आ गई भाई? 3 बज रहे हैं, ना तो सुबह तै चा मिली, ना मेरे भाई मेरे तै रोटी पाणी। के मचा रहे हो तुम घर के मां? बाबू। हाँ भाई। म्हामे सुबेरे के भूखे बैठे हैं। अरे भूखे बैठे हो, इसा के राणी गहन माच गया भाई, जो घर में रोटी भी कोन्या? बेरा कोन बाबू, एक के दिन में के चीज होगी, दुनिया अलट की पलट होगी। मन्नै बेरा पाट गया बेटा। मतलब? या सारा कहर तेरी माँ का जगाया ओड़ सै, असली राणी गहन मान लियो उन्हें। मेरी माँ का इसमें के चक्कर हो गया बाबू? मेरी माँ ने ऐसा के कर दिया होगा? के कर दिया होगा? बेटा, थारे तै पहले तै जाणू सूं तेरी माँ नै। 365 चंडाली मरी जब तेरी माँ पैदा हुई होगी। थारी बुआ थी छोटी, उसका जीणा हराम राख्या करती। उका तो बेचारी का ब्याह कर दिया। मैं तो थारी बुआ नै बार त्योहार भी बुलाता डरया करता, कदे या चंडाली उसनै कुछ कह ना दे। तुम बेटा एक काम करो, गुंजन, के करे बेटा? कुछ ना माँ, नहाण खातर पाणी गरम करूँ थी। ये तो सवेरे लिकड़ के गई थी बेटी, किमे बणा रख्या सै के खाण नै, बहुत भूख लाग रही सै। तो माँ बड्डी बहू नै कह दो, अगर घर में मैं रोटी नहीं बनाऊंगी, के रोटी कोन्या खाओ तुम? हाय, न्यू किस तरह बोलण लाग रही सै? तू तो मेरी लाडली बहू थी, न्यू जवाब कोन दिया करै सासू नै। माँ, तन्ने तो कही थी कि घर का काम उसतै करा लिए, वही तो काम करण लाग रही हूँ मैं। तो बेटी न्यू थोड़ी कही थी अक सासू खातर रोटी ना पोइए, तू ए तो एक मेरी लाडली बहू सै, अर तेरे तै तन मन की बतलाऊं सूं मैं, और तो किसे तै बातें कोन करदी मैं फालतू। तो माँ, वा भी तो तेरी लाडली है, उसतै करा ले काम। बेटी किसी बात करै सै अर किसका नाम लेवै सै, लाडली तो तू ए सै मेरी, और कोई ना सै। माँ, घणी मीठी बणन की तो जरूरत है कोन्या, अर तेरै घणी ए भूख लाग रही है तो जाके रोटी बणा ले। जितना काम करेगी ना, उतनी निरोगी काया होई रहेगी, अर बैठ के खाण की सोचेगी तो हाड़ गोडे जाम हो जाएंगे। हाय, किस तरह बोलै बेटी? अर मन्नै के न्यू थोड़ी कही थी, तू मन्नै बोल। ये उसके साथ बोलण की कही थी, तू मन्नै ही सुणाण लाग्गी। बावली न स्याणी, बता, भूलगी के बात नै? कौन सी बात माँ? मैं न्यू कहूँ थी, तेरी काट करै सै वा। हाँ, तो काट तो घर में सारे करें हैं एक दूसरे की। ना, तू ना। कौन सी न्यारी करे है? तन्नै कसर घाल रखी है? ये तो मन्नै के कही सै? बेबे, मेरे जी की सौगन है, मन्नै ना कही किसे तै भी। झूठी कसम ना खाओ। सच्ची? मेरी देख म देख, आप उसतै सूट कोन्या लेके आए? ना तो। ले आए, तो फिर उसतै तो रोटी बनवा, मेरे तै कौन सी आस राखै है? मन्नै ठेका ले रखा है तेरी रोटियां का कि मैं तेरी रोटी पाथूंगी, सुबह सांझ तेरे लत्ते धोऊंगी? बेटी, या बाल्टी तेरा सुसरा ले आया था। कोई लेके आया हो, ठेका नहीं रखा मन्नै, इसी 70 बाल्टी लेके आ जाऊंगी मैं। एक तो इतना धन लेके आई, थारा धंधा फूको और फिर कुत्ती कुहाओ। सारी काल में तू भोंकती हांडै कुत्ते की ढाळा कि मेरी बहू नू है, मेरी बहू नू, और गैला बार हांडै। तो मैं तो कहूँ कोनी गुंजन, तू मेरे पे क्यों घणी स्याणी ना बणै, अगर तन्नै भूख लाग गई ना, तो तू अपने आप खा लेगी बणा कनै, और मेरे तै तो कहने की जरूरत नहीं है। हाय, घर में दो दो बहू आ रही सै बेटी, और फिर भी रोटी मैं बणा के खाऊंगी? ना ना, लोग तड़कै के कहेंगे? लोगां तै ना डरते, अर ना लोगां की कमाई खाते, अपणे लोगां की खावां हां। जाके अपणा काम कर ले। आई आड़ै चौधर के फार्म भरण खातर, रोटी बणा के दे दियो, तेरे मुंह में ठोक दे बणा बणा कनै। हर्या। ए राम, मोनिका ए। हाँ माँ। हाय, रोटी बणा ली बेटी? आ गई। ते मैं तो आ गई। हाँ माँ, भूख लग रही है? हाँ बेटी, बहुत करड़ी भूख लग रही सच माँ, बड़ी मुश्किल तै आया गया सै। अच्छा माँ, फिर रोटी बना ले माँ। रोटी बना ले, न्यू किस तरह बोलै मोनिका? और माँ, भूख तो मन्नै भी लाग रही है। तो थमने बनाई कोनी? ना माँ, हम तो काम और करां थे घर का, तन्नै बेरा कोनी कितना काम है घर में। न्यू किस तरह बोल रहे हो आज? के हो रहा थारै? ना माँ, हम तो ठीक ठाक बोलां, म्हारै के हो था? काम घणा है घर में माँ, और तन्नै तो 1 मिनट लागी है, अक रोटी बना लो, उस पे बनवा ले तेरी छोटनी पे। वा कह सै तेरी बड़नी पे बनवा ले, तू कह सै तेरी छोटनी पे बनवा ले। के बात है, धतूरा तो ना पी रख्या थमने दोनुआं नै? धतूरा हम तो कोनी पी रहे माँ, तू पी रही सै। मैं क्यां तै पी रही बेबे? और माँ, इसी बढ़िया बढ़िया बात करण लाग रही। खा ले रोटी माँ, बना दे माँ तेरी रोटी। क्यों, मैं क्यों बनाऊं बेबे, तू बना दे। भूखी नहीं मारया करै, भीतर तो यो जी कुलमलाण लाग रहा है इसका रोटियां के मारी। कुलमला लिया है, दो दो बहू होंदी वास्ते, देख थारी सासू भूखी बैठी। माँ, जिसे काम सासू करेगी तो भूखी तो मरेगी। कह्या करै ना, जिसा बो उसा काटो। जिसा तन्नै करया घर में, उसा हम करण लाग रहे हां। फिर ये बात चुभै क्यों है तेरै? बेटी, मन्नै इसा के कर दिया थारै, के आ के रहा है पैर तळै, न्यू तो बता द्यो। म्हारै पैर तळै के आ रहा माँ, कुछ भी ना, साफ सुथरे है म्हारे तो पैर। ना दाऊं ठीक थी बेबे, थम तो खड़ी ए पलट रही हो जमा। बेरा बताओ भी कोनी। तन्नै देख बेरा तो माँ तन्नै सारा है। मैं तो न्यू चाहूँ तो अपने मुंह तै कह दे। तू बोलेगी या कि मैं बोल? के बात माँ, रोटी कोनी मिली है? ना भाई, किसी रोटी? ये तो दोनों सिर पर चढ़े हैं, बेरा ना के आ रहा है इनकै तो पैर तळै आज। के बात रे, रोटी तो पो द्यो रे, म्हारी तो कोन पोंदी तामी। देख ले स्याणा, रोटी कोनी बना के देंदी, वा उसका नाम ले सै अर वा उसका नाम ले सै। पां तळै इनकै ना आ रह्या, पां तळै तेरै आ रह्या सै, समझगी? अर के कह, देख स्याणा, इस स्याणे नै देख्या है, जब तेरी या चोरी पकड़ी गई है। ये बाळक मन्नै समझाए थे, मका बहुआं तै बूझ, असली घर में कलह की जड़ कौण सै, जब तेरा बेरा पाट्या अक जड़ या सै। मन्नै इसा के कर अरे कलियारी, अरे माँ ऊ नै कह्या करै जो अपणे घर नै बसावै। चिड़िया देखी सै, जब बारिश पड़ती हो, अपणे बच्चां नै परां के नीचे दबा के बैठ जा, अर तू इसी डाण सै, अपणे घर नै लाग री खाण। गलती होगी स्याणा, मन्नै ना बेरा था। सत्संग में जरूर जाया करती, फेर लुगाई सै ना, अपणी बहुआं की चुगली पीट्या करती। मैं भी उसे पैड़ी पे चाल गई थी। माँ, एक बात बता म्हारे तै। म्हारे पे या तेरी बहुआं पे इसी कौन सी गलती होगी थी जिसकी सजा तन्ने या दी? अर एक बात और बताऊं माँ, तू सत्संगां में जावै है, ओड़ै घर परिवार की बात घर परिवार में छोड़ के जाया करै है, भगवान का साच्चे दिल तै ध्यान करया करै है, अर तू सारी बात उल्टी लेके पड़ै है। ओड़ै औरां की चुगली सुण के तै भी घरां ए चुगली करै है। भाई, ये सत्संग में चुगली करण जा हैं और भगवान के नाम तो घरां बैठ के भी ले सकै हैं। इनकी आड़ै दाल तो कोन गलदी घरां, ओड़ै एक दूसरी की चुगली करै हैं, जी सा आ रहा है। अरे बेटा, सत्संग में जै कोई सी बहू के तबीयत खराब हो जा ना, या एक गिलास पाणी नहीं दे। अर या जागी सत्संग में, उड़ै बूढ़ी बूढ़ी तसले ठाए हांडेंगी, गुरु जी महाराज जी। तू न्यू कर, मेरा सोटा ल्या, ना जी, आज ठीक करूंगा मैं। ना, मर जाऊंगी। ना पा, रहने दे। सुनो जी, या गलती है ना, कदे भी नहीं करूंगी। अर देख, मेरा खाता पीता परिवार मन्ने उजाड़ दिया था उन लुगाइयां के चक्करां में आके न। ना मैं किते आश्रम में जाऊं, ना मैं किते सत्संग में जाऊं, मेरा घर ना ही सत्संग सै। बस मैं मेरी दोनों बहुआं नै बांध के राखूंगी। अर बहू नहीं। आगी समझ में? हाँ, आगी। दोनों नै बेटी बना के राखूंगी। अर तन्ने नहीं माँ, सब नै या बात सोचनी चाहिए कि वे के करण लाग रही है, अपने घर में खड्डा खोदे हैं वे। मन्ने कोन बेरा था अक मैं यो काम करूंगी तो मेरा घर टूक टूक हो जाएगा। कर दो माफ। कर दो बेटी, माफ कर दो। कर दो बेटी, करे गलती। ना माँ, हाथ तो हमें जोड़ते अच्छे लगेंगे आपके आगे। देख, डरदी का बुखार भी चढ़ गया। देख ले बेटा, ताते बळूं मैं जमा, रोटी सेक ले। ए, डरती के ना चढ़ रहा, ढोंगण भूखी के चढ़ रहा सै। कर लो बेटा काम। ठीक है जी। जाओ, इधर रोटी घाल के दे दो माँ नै। तावली ल्या बेटी, भूख लग रही है। के बनाया है? आलू।